दव उपाय रई जम्मो संगी बगरिन। जूली मिंज, गुड मॉर्निंग। चड़े चड़ लाइव बरके और नमन 40 गो मेन्ता एरोत और रिवीजन नू चाड़े नू। लिटिल अंशु, आयुष, दव उपाय रई। आ ग्रुप तरा शेयर ननके संगी बगरो, चाड़े बरओर। तो जमोरिन हूँ दव पैरी और गुचा नाम ओरे नन्दत इन्ना ता नम्है मेन्ता। सरोज, गुड मॉर्निंग। जूली, दव पैरी। उषा, दव पैरी। राजेश, दव पैरी। नीलिमा टोप्पो, दव पैरी। सुषमा, दव पैरी। तो गुचा संगी बगरो, इन्ना ओरे नन्दत, इन्ना भी नम्है अन्नेम मिक्सिंग मेन्ता रई, है मला। नंदमणि कुमारी, दव पैरी। जूही मिंज, दव पैरी। तो गुचा नाम ओरे नन्दत संगी बगरो, केरमे केरमे दिम तन्नी तन्नी दिम मेन्ता, पहें डेली डेली एरना गे चिहुट ननोत। तो गुचा एरदत नाम पहला नंबर नम्है मेन्ता रई। नम्है एड़पा एन्देर पुथी तली तेंगा। नम्है एड़पा एन्देर पुथी तली। उपन्यास, नाटक, कहानी, डंडी। नम्है एड़पा एन्देर पुथी तली। उपन्यास, नाटक, कहानी, डंडी। अनिमा, दव पैरी। महावीर उराँव, दव पैरी। नम्है एड़पा एन्देर पुथी तली। उपन्यास, नाटक, कहानी, डंडी। जम्मो उतारा ननके संगी बगरो। और एरा एकासे मानिम और दव कत्था हकी, का नेखय हूँ उतारा नन्ना मल बरआ लगी, है मला, ओन्टम बरआ लगी, नेखय हूँ उतारा नन्ना मल बरआ लगी, ओन्टम बरआ लगी, A बरआ हेलरकी रई उपन्यास, जे कि जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। और नाम 20 गो रअदत और बीसो झनर गही मानिम उतारा बरआ लगी। इसका मतलब एरा नम्है प्रैक्टिस नन्ना गही जे खंजपा रई आद ख़क्खरना ओरे मंजा केरकी रई, है मला। तो अकय दव मानिम जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी। नम्है एड़पा एन्देर पुथी तली, तो उपन्यास पुथी तली, है मला, उपन्यास पुथी। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, दूसरा नंबर, नम्है एड़पा पुथी ने टूड़की रई। नम्है एड़पा पुथी ने टूड़की रई। इग्नेस कुजूर, जस्टिन कुमार एक्का, फ अल्बिनुस मिंज, फ बी बाखला। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। नम्है एड़पा पुथी ने टूड़की रई। इग्नेस कुजूर, जस्टिन कुमार एक्का, फ अल्बिनुस मिंज, फ बाखला। महावीर उराँवस, जस्टिन कुमार एक्का। अच्छा, नीम अक्कुन लास्ट नू नीम कमेंट नना की भी तेंगके संगी बगरो, का नीम एवंदा सही नन्दर, है मला, मतलब नीम गा, एन गा अख़ालदन का नीम बग्गे एन्दर ननोर, सही ननोर। नीम गलत निम्है एवंदा मनी अदिन नीम एरके नीम याद ननर की और अक्कुन ख़ोख़ा नू तेंगोर होरमर मुंजरो, उसके बाद तेंगके नीम का निम्है एवंदा दव मंजा से, है मला। एन गा चालदन नम्है टोटल मेन्ता नम्है 50 गो रई, टोटल मेन्ता नम्है 50 गो रई, है मला। तो दूसरा नंबर की मानिम उतारा मनो कालो, नम्है एड़पा पुथी ने टूड़की रई, तो जस्टिन कुमार एक्का, जेक निम्है जमोर गही मानिम उतारा बरचकी रई, है मला। जमोर गही मानिम उतारा रई। अन्नेम एरदत तीसरा नंबर गुचा, तीसरा नंबर, नम्है एड़पा उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा। नम्है एड़पा उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा। ऑप्शन रई 1986, 1988, 1987, 1985। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट ना। नम्है एड़पा उपन्यास पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। 1986, 1988, 1987 और 1985। तो तीसरा नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो। चल, इया एंगा दू प्रकार की मेन्ता, उतारा बरआ हेलरकी एरा हेलरकदन। ए, सी, डी, ई एरालदन। नम्है एड़पा पुथी एका ईस्वी चान नू बीड़रा। जम्मो उतारा ननके संगी बगरो, नीम ढेर बग्गे संगी बगरो घोखदर ते एन गा अक्कुन ओरे ओरे नू एरा हेलरकदन ते एन तो खाली एरते रओन, एन कमेंट मल ननोन, लेकिन कमेंट नन्ना रई, दव आदत हैबिट कमना रई। तो नम्है एड़पा उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू बीड़रा, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, सी मनो कालो, एका ईस्वी चान बीड़रा, तो 1987 ईस्वी चान नू बीड़रा, है मला। एका ईस्वी चान नू, 1987 ईस्वी चान नू, जे कि नीलिमा टोप्पो 100% सही नना हेलरकी तंगआ। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो 1987 ईस्वी चान नू बीड़रा। अन्नेम नाम एरदत गुचा इसन चौथा नंबर एरदत नाम, चौथा नंबर, जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन खोड़हा मझी ओथरस। जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन खोड़हा मझी ओथरस। ऑप्शन रई, नम्है एड़पा, ई नेलन्ता, कुँड़ुख़ ग्रंथ, खेरी झुम्पा। जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन खोड़हा मझी ओथरस। नम्है एड़पा, ई नेलन्ता, कुँड़ुख़ ग्रंथ, खीरी झरिया। तो चौथा गही ए बरआ लगी एरा हेलरकदन एन। नम्है एड़पा। जम्मोर स्पीड उतारा ननके संगी बगरो। और एन तेंगा चाहकन एका संगी बगर अगर डेली डेली लाइव जोड़आ हेलरकनर, अबड़र गे अब इबड़ा मेन्ता बायाँ हाथ की खेल मंजा केरकी रई होते। और जैसी बात रई, जूली मिंज एड़ गोटंग रअनर नम्है संगी अक्कुन। तो अबड़र गे इबड़ा मेन्ता बायाँ हाथ की खेल मंजा केरकी रई, जैसे अबड़र गे मुरुख सेब्बा लग्गा लगी होते, है मला। और नीम अन्ने उतारा भी नना हेलरकदर मानिम, इर अबड़ा अका सेब्बा मंजा केरकी होते उतारा। तो जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन खोड़हा मझी ओथरस, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। ए मनो कालो नम्है एड़पा, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। जस्टिन कुमार एक्कस एन्देर पुथिन खोड़हा मझी ओथरस, तो नम्है एड़पा पुथिन ओथरस। अन्नेम नाम मुन्द एरोत संगी बगरो, अन्नेम नाम मुन्द एरोत, पाँचवा नंबर एरोत, नम्है एड़पा उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू द्वितीय संस्करण बिंड़रा उरखा तेंगा। नम्है एड़पा उपन्यास पुथी एका चान ईस्वी नू द्वितीय संस्करण बिंड़रा उरखा अदिन तेंगना रई। चलिए, नम्है एड़पा ओरे नू तो नीम ईरकर एका ईस्वी चान नू, तो 1987 ईस्वी चान नू, लेकिन सेकंड, यानी द्वितीय संस्करण, दूसरा बार ईस्वी चान नू उरखी रई। ऑप्शन रई 1987, 2015, 2013, 2016। तो पाँचवा नंबर गही निम्है मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है द्वितीय संस्करण एका ईस्वी चान नू बिंड़रा, तो 2015 ईस्वी चान नू बिंड़रा है, मतलब इदी गही मानिम उतारा एन्देर मंजा केरा, 2015 ईस्वी चान नू बिंड़रा। लेकिन निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई संगी बगरो। अन्नेम नाम छठा नंबर एरदत, छठा नंबर एरदत संगी बगरो, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर। नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर। ऑप्शन रई आख, नाख, मून्द, दोय। नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर। आख, नाख, मून्द, दोय। छठा नंबर गही उतारा ननके संगी बगरो। छठा नंबर मेन्ता गही उतारा ननके, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर। आख, नाख, मून्द, दोय। तो छठा नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो दोय, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग पत्रा रअनर, तो दोय गोटंग रअनर, 10 गो रअनर, है मला, दोय गोटंग रअनर, 10 गो रअनर। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, सतवा नंबर, बिहारी लकड़स गे एका चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा। बिहारी लकड़स गे एका ईस्वी चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा, 2005, 2004, 2008, 2006। तो बिहारी लकड़स गे एका ईस्वी चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा संगी बगरो, अदिन कमेंट ननके। बिहारी लकड़स गे एका ईस्वी चान नू साहित्य अकादमी इनाम चितारा। ऑप्शन रई 2005, 2004, 2008, 2006। तो निम्है एरादन 7 गही B, B बरआ लगी जम्मुर गही। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो 2004, जे कि इदिन मेद्दो नू याद उइना रई संगी बगरो, मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। बिहारी लकड़स गे एका ईस्वी चान नू साहित्य अकादमी पुरस्कार ख़क्खरा, तो 2004 ईस्वी चान नू। अन्नेम नाम आठवाँ नंबर एरदत, आठवाँ नंबर एरदत संगी बगरो, नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा खंधा रई। नम्है एड़पा उपन्यास पुथी नू एवंदा खंधा रई। ऑप्शन रई पंचे खंधा, मून्द खंधा, नाख खंधा और सोय खंधा। आठवाँ नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। नम्है एड़पा पुथी नू एवंदा खंधा रई, एवंदा भाग रई संगी बगरो। पाँच भाग रई, तीन भाग रई, चार भाग रई, छे भाग रई। तो नम्है एड़पा उपन्यास गुट्ठी नू एवंदा खंधा रई, पंचे खंधा, मुन्द खंधा, नाक खंधा और सोय खंधा। तो अक्के दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, एरा हेलरकदन एन, एवंदा खंधा रई, तो पंचे खंधा रई, है मला, एवंदा खंधा रई, पंचे खंधा, जे कि निम्है जमुर उतारा बरआ लगी। अक्के दव मानिम उतारा रई संगी बगरो। अन्नेम नाम एरदत गुचा। अन्नेम नाम एरदत 9वाँ नंबर, सुरजो नेखय तंग्यो तली तेंगा। सुरजो नेखय तंग्यो तली तेंगा। ऑप्शन रई सीता और ठेप्पा बबुस गही, ऑप्शन रई सीता और परतो बबुस गही, और सीता और झुम्पस गही, और ठेप्पा बबुस और झुम्पस गही। तो सुरजो नेखय तंग्यो तली तेंगना रई। सीता गही और ठेप्पा बबुस गही, का सीता गही और परतोस बबुस गही, और C रई सीता अरा झुम्पस गही, और D रई ठेप्पा अरा बबुस गही, ठेप्पा बबुस गही और झुम्पस गही। सुरजो नेखय तंग्यो तली तेंगना रई। तो अक्के दव एरालदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, सुरजो नेखय तंग्यो तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, A मनो कालो सीता अरा ठेप्पा बबुस गही, है मला। इदी गही मानिम उतारा, 9 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तो 9 गही मानिम उतारा नम्है मनो कालो, A मनो कालो, सीता अरा ठेप्पा बबुस गही तंग्यो तली, है मला। अक्के दव मानिम जमुर गही मानिम उतारा बरचा, और नाम ईरकत का अक्कुन नौ गो नम्है मेन्ता मुंजरा केरा। गुचा अन्नेम मुन्द एरदत नाम, 10 नंबर एरदत संगी बगरो, सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर तेंगा। सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर तेंगा। मुन्द, एंड़, ओन्द, नाख। तो सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर कमेंट नक तेंगना रई। 10 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। मुन्द, एंड़, ओन्द, नाख। तो अकय दव एरर कदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। निम्है कंपटीशन गही तैयारी अन्नेम अकय दव मुरुक दव रई एकदम। तो सुरजो गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो संगी बगरो, एवंदा मनो कालो B, एंड़ गोटंग ख़द्दर रअनर, है मला। एवंदा ख़द्दर रअनर, तो एंड़ गोटंग ख़द्दर रअनर। अन्नेम 11 नंबर एरदत, 11 नंबर एरदत, सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली। सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली। ऑप्शन रई परतोस, ठेप्पा बाबुस, झुम्पस, सीता। तो सुरजो तंग आलस गही एन्देर नामे रई। ऑप्शन रई परतोस, ठेप्पा, झुम्पस, सीता। तो 11 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना जमुर संगी बगर। कृष्णा उराँव C बरआ लगी, सुषमा गही झुम्पस, महावीर उराँव झुम्पस नना हेलरकदस, एरा हेलरकदन एन। तो सुरजो तंग आलस गही एन्देर नामे तली। तो इदी गही निम्है जमुर गही एरालदन एन मानिम उतारा बरआ लगी, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो, C मनो कालो झुम्पस, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। अकय दव मुरुक दव निम्है तैयारी रई। अन्नेम नाम एरदत गुचा, 12 नंबर एरदत, 12 नंबर एरदत, सुरजो ने बई ए यो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। यानी सुरजोन ने बई का ए यो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। ने बई सीता, झुम्पस, परतोस कि ठेपस। 12 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। सुरजोन ने बई ए यो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत। एन्ने ने बई, सीता बई, झुम्पस बअदस, का परतोस बअदस, का ठेपस बअदस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 12 गही A मनो कालो, एन्ने सीता बई है मला। तम्बस लउदस दकी तंग्योन, लउदस पचदस मुरुख झरा गुट्ठी ओनर की, हने सीता बई तंग्योन के ए यो गुचा यो नाम एकअम तरा बोंगोत कालोत एन्ने बअर की बई। अन्नेम नाम 13 नंबर एरदत, 13 नंबर एरदत, सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर। एन्ने नेकन बई, सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर, एन्ने बअर की नेकन तेंगी। तंग्योन, तम्बासिन, ठेपा बाबूसिन, परतोसिन। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। सीता नेकन बई का इदा पद्दियर नमन एन्ने एन्ने बाच कुद्दनर, एन्ने नेकन बई, तंग्योन बई, का तम्बासिन बई, का ठेपा बाबूसिन बई, का परतोसिन बई। एकदम अक्कय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, होरमर एक से एक सवा सेर रअदर संगी बगरो। एकदम होरमर गही ओन्टम उतारा बरई है मला, जैसे कि रट्टा लौरा किरकिरी निम्है करे अन्ने अक्कय दव मानिम उतारा बरआ लगी। तो नेकन बई विजय राज, जय धर्मेश। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो तंग्योन बई है मला, तंग्योन। अन्नेम 14 नंबर नाम एरदत, 14 नंबर एरदत, सीता तंग्यो गे एन्देर नामे तली, सीता तंग्यो गे एन्देर नामे तली, सुरजो, झुम्पस, फुलमानी, परतोस। सीता तंग्यो गे एन्देर नामे तली, सुरजो, झुम्पस, फुलमानी, परतोस। सीता तंग्यो गे एन्देर नामे तली, सुरजो, झुम्पस, फुलमानी, परतोस। तो 14 गही निम्है A उतारा बरआ लगी, जम्मुर गही A उतारा बरआ लगी, मतलब एका नेखा उतारा एका तरा हूँ मल बोंगा। इदी मानिम उतारा A मनो कालो, एन्देर मनो कालो, A मनो कालो, सुरजो। सीता तंग्यो गे एन्देर नामे रहचा, तो सुरजो नामे रहचा, है मला, सीता तंग्यो गे एन्देर नामे रहचा, सुरजो। अन्नेम 15 नंबर एरदत संगी बगरो नाम, 15 नंबर एरदत नाम, सीता तम्बस गे एन्देर नामे हिके, सीता तम्बस गे एन्देर नामे हिके। ऑप्शन रई परतो, झुम्पा, ठेप्पा, बबुस। तो सीता तम्बस गे एन्देर नामे हिके। परतो, झुम्पा, ठेप्पा, बबुस। प्रदीप उराँवस गही झुम्पा उतारा बरआ लगी एरालदन एन। एन्ने केवम खुसमारका लग्गी संगी बगरो, जब निम्है मानिम उतारा बरई होले। और एन एरा हेलरकदन नीम उन्दुल एक दिन भी नीम क्लास मिस मल नना लगदर है मला। अदी गही रिजल्ट दिम एन्ने बरआ हेलरकी रई निम्है। अगर नीकिम पुना आलर बरओर और अबड़ारिन बआ तो एन्ने सही सही नना गे। चले, सीता तम्बस गही एन्देर नामे हिके, तो ई नम्है 15 नंबर गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, एन्देर मनो कालो B, Jhumpa, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो झुम्पा, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। अन्निम नाम एरदत संगी बगरो, 16 नंबर एरदत। सीता गर एवंदा भैया बहिन रहचर तेंगा। सीता गर एवंदा भैया बहिन रहचर। ओन्द, मुन्द, एंड़, नाख। तो सीता गर एवंदा भैया बहिन रहचर। ओन्द, मुन्द, एंड़, नाख। तो अक्कय दव निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन। 16 गही मानिम उतारा मनो कालो, सीता गर एवंदा भैया बहिन रहचर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो एंड़, जे कि निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है एंड़ मनो कालो। अन्नेम 17 नंबर एरदत नाम गुचा, 17 नंबर एरदत, सीता तंग्यो नेकन सिखाबई का निम्बस नन्नर गही बली बली तेम्बा कुद्दोस। सीता तंग्यो नेकन सिखाबई का निम्बस नन्नर गही बली बली कुद्दोस। तो ठेप्पासिन, सीतन, परतोसिन, झुम्पासिन। तो कृष्णा उराँवस गही 17 गही B बरआ लगी एरा लगदन, जम्मोर उतारा नना संगी बगरो। तो इबड़र एवंदा भैया बहिन रहचर, तो 17 नंबर नाम एरा लक्कत। सीता तंग्यो नेकन सिखाबई का निम्बस नन्नर गही बली बली तेम्बा कुद्दोस। तो 17 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, नेकन सिखाबई तो सीतन सिखाबई। जे जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम एरदत, मुन्दा एरदत, गुचा 18 नंबर एरदत, निम्बस अल्ला लेखा भूदा भूदा जियन मनोस कालोस ने बई। निम्बस अल्ला लेखा भूदा भूदा जियन मनोस कालोस ने बई। तो 18 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, ऑप्शन रई, मंगरी, ठेप्पा, सुरजो, परतोस। तो नीम अल्ला लेखा भूदा भूदा जियन मनोस कालोस ने बई, मंगरी, ठेप्पा, सुरजो, परतोस। तो 18 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना रई। तो 18 गही एरा हेलरकदन निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, निम्बस अल्ला लेखा भूदा भूदा जियन मनोस कालोस ने बई, तो एन्ने ने बई, तो सुरजो बई संगी बगरो, सुरजो बई। 110% सही। प्रदीपस बआलदस, तो ने बई, तो सुरजो बई, जे कि सच में 110% भी सही। उतारा नम्है C मनो कालो। अन्नेम चा मुन्दा एरदत संगी बगरो, मुन्दा एरदत नाम 19 नंबर रई, सीतन ने बई का एन्देर नमा गे शोभओ, आलर नमन एन्देर बओर। घोखाय तो एन्ने ने बई। ने बई का एन्देर नमा गे शोभओ, आलर नमन एन्देर बओर। घोखाय तो एन्ने ने बई नेकन। ऑप्शन रई झुम्पस, सुरजो, ठेपस, परतो। मतलब एरा इसन कटी सवाल बुझुरके संगी बगरो, सीतन ने बई का एन्देर नमा गे शोभओ, आलर नमन एन्देर बओर, एन्ने ने बई। घोखाय। झुम्पस, सुरजो, ठेपस और परतोस। हनी जे मेन्ता रई अदिन बढ़िया से एरोर होले इदी गही उतारा बुझुरोर। पहें फिर भी एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी, पहें अन्नु हूँ एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। सीतन ने बई का एन्देर नमा गे शोभओ, आलर नमन एन्देर बओर। घोखाय तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B मनो कालो, ने बई सुरजो बई, है मा, सुरजो। इदी गही मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम नाम 20 नंबर एरदत संगी बगरो, 20 नंबर। झुम्पस गही एवंदा गोटंग कुके ख़द्दर रअनर। झुम्पस गही एवंदा गोटंग कुके ख़द्दर रअनर संगी बगरो, कमेंट नू तेंगा, झुम्पस गही एवंदा गोटंग कुके ख़द्दर रअनर। ऑप्शन रई ओन्द, एंड़, मुन्द, नाख। तो एवंदा गोटंग रअनर अदिन कमेंट नू तेंगना रई। झुम्पस गही एवंदा गोटंग कुके ख़द्दर रअनर, ओन्द, एंड़, मुन्द, नाख। तो 20 गही एरा लगदन निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो। इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो ओन्द मनो कालो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। एवंदा गोटंग रअनर तो ओन्द गोटंग रअनर, ओन्टे केला नामे रई। ओन्टे केला कुक्को रई है मला। सीता नामे रई अदी गही। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। एंड़, ओन्द, मुन्द, पंचे। लग्गी पहें ईद एंगा तो रिपीट मंजा केरा अन्ने लग्गी, लेकिन फिर भी उतारा नना संगी बगरो, झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर। ऑप्शन रई एंड़, ओन्द, मुन्द, पंचे। स्पीड नना चाहिए दिन चाड़ एकदम, 21 गही रिपीट मंजा केरा अन्ने लग्गा लगी मेन्ता। झुम्पस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर, एंड़, ओन्द, मुन्द, पंचे। तो 21 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो नम्है एंड़ मनो कालो, जेक निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो एंड़ मनो कालो। एवंदा झन रअनर तो दू गो रअनर। अन्नेम एरदत नाम 22 नंबर एरदत संगी बगरो, झुम्पस गही तंगआ आली मल रहचका ती एन्देर ननोस पाकन। झुम्पस गही तंगआ आली मल रहचका ती एन्देर ननोस पाकेन। खड़ओस पाकेन, तेम्बोस पाकेन, खेओस पाकेन, मास्टर बओस पाकेन। तो झुम्पस गही तंगआ आली मल रहचका ती एन्देर ननोस पाकेन। तो खड़ओस पाकेन, तेम्बोस पाकेन, खेओस पाकेन, मास्टर ननोस पाकेन। तो कृष्णस गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ एरदन और आस बआ कादस कि तेम्बोस पाकेन। तो 22 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। झुम्पस गही तंगआ आली मल रहचका ती एन्देर ननोस पाकन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, B। आस एन्देर ननोस पाकेन तो तेम्बोस पाकेन है, मतलब तेम्बोस पाकेन। अन्नेम नाम एरदत गुचा 23 नंबर एरदत नाम, 23 नंबर, झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगट लंडी रहचस। झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगट लंडी रहचस। ऑप्शन रई, तम्बस ती, भइर ती, खद्दर ती, परतोस ती। तो झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगट लंडी रहचस। तम्बस ती, भइर ती, खद्दर ती और परतोस ती। महावीर उराँव तम्बस ती बआलदस। जम्मुन उतारा ननके। तो झुम्पस नेखय ती बिड़दो मंजस दरा गटगट लंडी रहचस। तो निम्है मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इदिक मानिम उतारा नम्है मनो कालो, B, A मनो कालो, है, मतलब नेखय ती रहचस, तो तम्बस ती रहचस, है, मतलब इदिक मानिम उतारा मनो कालो, तम्बस ती। अन्नेम एरदत नाम गुचा, झुम्पा तंग आली गे एन्देर नामे तली। झुम्पा तंग आली गे एन्देर नामे तली। 24 नंबर मेना हेरकी रई, झुम्पा तंग आली गे एन्देर नामे तली। सीता, सुरजो, फूल, सोना। झुम्पा तंग आली गे एन्देर नामे तली। सीता, सुरजो, फूलो, सोना। 24 नंबर गही एरालदन जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। तो झुम्पा तंग आली गे एन्देर नामे तली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो सुरजो, है मला? एन्देर नामे। अन्नेम 25 नंबर एरदत नाम, 25 नंबर, परतोस नेखय सहिया तलदस। परतोस नेखय सहिया तलदस। ऑप्शन रई सीता, सुरजो, झुम्पा, फूलो। तो परतोस नेखय सहिया तलदस। सीता, सुरजो, झुम्पा, फूलो। 25 गही मानिम मनो कालो कमेंट नना जम्मोर। परतोस रअदस आस नेखय सहिया तलदस। सीता, सुरजो, झुम्पा, फूलो। तो इदी गही मानिम उतारा नम्है एन्देर मनो कालो, तो इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। नेखय सहिया तलदस। तो इदी गही 25 गही मनो कालो, A मनो कालो। सीता गही सहिया तलदस, है मला, नेखय सहिया तलदस, तो सीता गही जे निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरचा। अन्नेम 26 एरदत, परतोस टूड़ा बचआ की एन्दरा बनचस। परतोस टूड़ा बचआ की एन्दरा बनचस। DSP, master, लेखक, ACP। 26 नंबर गही मानिम उतारा मनो कालो कमेंट नना। परतोस टूड़ा बचआ की एन्दरा बनचस। 26 गही उतारा ननके DSP, master, लेखक, SP। तो इसन तनी कुना निम्है कन्फ्यूजन बरआ लगी संगी बगरो। SP चाहे DSP नना हेलरकदर, इसन तनी सुना निम्है कन्फ्यूजन मना लगी एरा हेलरकदर और नेकिम कन्फ्यूजन मल्लर, अबड़र गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन, जैसे लिटिल आयुष एरा हेलरकदन आस कन्फ्यूजन मल्लस। और बाकी बदने अदर अबड़र गही एरालदन एन कन्फ्यूजन उतारा बरआ लगी। चिन्हा संगी बगरो केरा। परतोस टूड़ा बचआ की एन्दरा बनचस, तो परतोस टूड़ा बचआ की मास्टर बनचस। नाम अयंग जिया थोड़ी ना एरा हेलरकदत संगी बगरो, नाम अयंग जिया मल एरा हेलरकदत, नाम तो उपन्यास पुथी एरा हेलरकदत। तो इसन अगर मेनो मा, पुनैस टूड़ा बचआ एन्दरा बंचस, पुनैस टूड़ा बचआ एन्दरा बंचस, तब आस एसपी बंचका रहचस, है मला। आस मा पुनैस मा एसपी बंचका रहचस। इसन नाम आ पुथिन मल एरा लगदत, इसन नम्है गुसन नन्ना पुथी रई। तो इया परतोस टूड़ा बचआ एन्दरा बंदस, तो इया ईस मास्टर बंदस, है मला, इया ईस एन्दरा बंदस, मास्टर। तो इया नमन नू फरक नन्ना रई। अगर परतोसिन मेनो, तब इया हनी एसपी मनो कालो। पहें इसन हनी, इसन परतोसिन मनो होले इसन मास्टर मनो कालो, लेकिन पुनैसिन मेनो तब एसपी मनो, है मला, तब एसपी मनो। ई चीजन कन तनी सुना याद रखिए, कहे केरा निम्है अख़ते हुए कन्फ्यूजन मना लगी इसन, है मला। तो ई एड़ो नू बुझना रई, परतोसिन मेनो तो आस मास्टर बंचस, और पुनैसिन मेनो तो आस एसपी बंचस। माने और नीम इसन एरा का मेन डीएसपी भी नना लक्कर, तो डीएसपी मला आस एसपी बंचस, है मला। इदी अगर पुनैसिन मेनो, ओहो, गलती मंजा केरा बअर कादस प्रदीपस। जैसी बात नीम उतारा नन्ना फेर नू रहचकर स्पीड नू, ओन्दा अंता अंती, और एकटे ही गलती मंजा केरा, कोई बात मा मानी। तो इसन बस एकटे इदिन मेरना रई, अगर परतोसिन मेनो तो मास्टर, और पुनैसिन मेनो तो आस एसपी, और ईद ओन्टा मेनो दिम संगी बगरो, है मला, या तो पुनैसिन या तो परतोसिन ईद मेनो दिम। चल गुचा अकय दव मनी तनी तनी। अन्नेम गुचा एरदत नाम इसन एरदत 27 नंबर एरदत संगी बगरो, 27 नंबर। जुड़ी पेल्लो कोय नीन कोड़े लग्गदी, मला छिड़रओन लेखा लग्गी हीरा, मला अम्बरओन लेखा लग्गी, डंडिन ने पाड़की रई। तेंगना रई, मतलब जे इया, ई उपन्यास पुथी नुम एन्ने डंडिन ने पाड़की रई। झुम्पस, ठेपस, परतोस, सीता। 27 गही उतारा ननके, 27 रई, जुड़ी पेल्लो कोय नीन कोड़े लग्गदी, मला छिड़रओन लेखा लग्गी हीरा, मला अम्बरओन लेखा लग्गी, ई डंडिन ने पाड़की रई। चाहे अगर इदिन ओत्था नन्ना रओ, होले एन्ने हूँ मेनो संगी बगरो, ई डंडिन नेखा लिए पाड़का रई, एन्ने भी मेना सकी, है मला। होले तो अकय दव एरा कादन निम्है जम्मोर गही मानिम उतारा बरआ लगी। इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, ई डंडिन ने पाड़की रई, तो इदिन पाड़का रअदस परतोस पाड़का रअदस, है मला, ने पाड़की रई, परतोस पाड़का रअदस। और अगर इदिन एन्ने कटे घुमा के मेंजचा संगी बगरो कि जुड़ी पेल्लो कोय नीन कोड़े लग्गदी, मला छिड़रओन लेखा लग्गी हीरा, मला अम्बरओन लेखा लग्गी, ई डंडिन नेखा लिए पाड़का केरकी रई, नेखा लिए पाड़का केरकी रई ई उपन्यास नू, तो इदी गही उतारा मनो कालो नमा गे सीता गे लिए पाड़का केरकी रई। परतोस नेखा लिए पाड़दस, सीता गे तंग सैहा गे लिए पाड़दस एन्ने डंडी, है मला। नेखा गे तो सुरजो गे, सुरजो गे मल मनो कालो, सीता गे मनो कालो, है मला, सीता गे। इदी गही मानिम उतारा मनो कालो, सीता गे मनो कालो, सीता गे लिए। एरा जम्मोर गही उतारा हूँ बरआ लगी, एरा कादन नेखा लिए पाड़का रई, तो सीता गे लिए। दानी एकटे इदिन ओत्था नना बेद्दो होले एन्ने भी उतारा मेनो चिओ, एन्ने भी मेन्ता मेनो चिओ। नेखा लिए पाड़का रई, तो सीता गे लिए। और सीता एन्दरा लगी, तो तंग सैहा लगी, एन्ने इदिन गन मेन्ता ईरका दिम ले होचकादत। अन्नेम गुचा मुन्दा एरदत संगी बगरो। गुचा 28 नंबर नम्है मेन्ता रई एरदत। सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरसा ननी। सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरसा ननी। सुधरारओस, बीमार मनोस, लंडी मनोस, मास्टर मनोस। तो सीता तंग्यो रई आ तंग आलस मइय्याँ एन्दरा भरोसा ननी। सुधरारओस, बीमार मनोस, लंडी मनोस का मास्टर बनोस। तो सीता तंग्यो तंग आलस मइय्याँ एन्देर भरसा ननी, सुधरारओस, बिमरारओस, का लंडी मनोस, का मास्टर मनोस। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो। और कंप्यूटर क्लास कालालदस कंप्लीट नना पोल्लोस। कोई बात मा, चइल कला हुरमी तो नलख चाड़ रई दिम नमा गे। तो सीता तंग्यो आलस मइय्याँ एन्देर भरसा ननी, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो, सुधरारओस बअर की भरोसा ननी, है मला, एन्देर भरोसा ननी, सुधरारओस बअर की भरोसा ननी। अन्नेम नाम एरदत, 29 नंबर एरदत नाम, 29 नंबर, इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। इन्ना नेका गे एन्देर मंजा का परता तरा कुद्दा केरा। सुरजो, झुम्पस, सीता, ठेप्पस। तो नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा ने कुद्दा काली। सुरजो, झुम्पा, सीता, ठेप्पस, ने कुद्दा काली टोड़ंग परता तरा, अदिन कमेंट ना। 29 नंबर। इन्ना नेका गे एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। ने केरा, सुरजो, झुम्पस, सीता, ठेप्पस। तो 29 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, नेका एन्देर मंजा का टोड़ंग परता तरा कुद्दा केरा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है 29 गही मनो कालो नम्है C मनो कालो, नेका गे, सीता गे, नेका अतरा कुद्दा काला हेलरा है, मतलब ने अतरा टोड़ंग परता तरा कुद्दा काला हेलरकी। और अद एन्देर काला लगिया, अद अतरा परतोस बरआ हेलरकदस होते बाजार तरा ले, एन्ने बअर की काला लगिया। चले एरदत नाम इसन इसन एरा, टोड़ंग परता तरा कुद्दा कालर की ने कड़रका अतखा चुखई। टोड़ंग परता तरा कुद्दा कालर की ने कड़रका अतखा चुखई। सुरजो, सीता, ठेपा, परती, परतोस। तो टोड़ंग परता तरा कुद्दा कालर की ने कड़रका अतखा चुखई। सुरजो, सीता, ठेपा, परतोस। 30 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रई। टोड़ंग परता तरा कुद्दा कालर की कड़रका अतखा चुखई, ने चुखई। तो 30 गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, 30 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, सीता। ने चुखई, तो सीता चुखई। अन्नेम नाम 31 नंबर एरदत, 31 नंबर एरदत, सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा। सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा। पेठ उल्ला, जतरा उल्ला, बेंजा उल्ला, खद्दी उल्ला। एन्देर उल्ला रहचा अदिन कमेंट ना। सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा। पेठ उल्ला, जतरा उल्ला, बेंजा उल्ला, का खद्दी उल्ला रहचा, एन्देर उल्ला रहचा, कमेंट ननर की तेंगना रई। 31 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना संगी बगरो जामोर। 31 गही A बरआ लगी, बरआ लगी एरा हेलरकदन लिटिल आयुष, महावीर उराँव पेठ उल्ला रहचा। जामोर कमेंट ना संगी बगरो स्पीड नू। टोड़ंग परता तरा कुद्दा, इसन सीता टोड़ंग परता तरा कुद्दा काली अउला एन्देर उल्ला रहचा। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो नम्है A मनो कालो, एन्देर उल्ला रहचा, तो पेठ उल्ला रहचा, पेठ यानी बाजार उल्ला रहचा, है मला, एन्देर उल्ला रहचा, पेठ उल्ला रहचा, पेठ उल्ला यानी बाजार उल्ला रहचा। अन्नेम नाम मुन्दा एरदत 32 नंबर, सीता पेठ तरा नेकन बरओस हुआन बअर जिया नू घोखई। ऑप्शन रई ठेपासिन, परतोसिन, झुम्पासिन, मंगरासिन। सीता पेठ तरा नेकन बरओस हुतान बअर जिया नू घोखई। ठेपासिन, परतोसिन, झुम्पासिन, मंगरासिन। 32 नंबर गही उतारा नना। 32 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, जामोर कमेंट नना संगी बगरो। तो सीता पेट तरा नेकन बरओ सुतन बअर जिया नू घोखी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो, है मला। इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, B मनो कालो, परतोसिन, है मला। नेकन घोखी तो परतोसिन घोखी, है मला, कि बरओ सुतन एन्ने बअर की घोखी। अन्नेम नाम गुचा एरदत 33 नंबर एरदत संगी बगरो, 33 नंबर, 33 नंबर नाम एरदत, सीता जिया नू घोखनुम घोखनुम एड़पा तरा किर्री होले डहरी नू नेखय गने भेंट मनी। सीता जिया नू घोखनुम घोखनुम एड़पा तरा किर्री होले डहरी नू नेखय गने भेंट मनी। परतोस गने, ठेप्पस गने, झुम्पस गने, सुरजो गने। तो मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। सीता जिया नू घोखनुम घोखनुम एड़पा तरा किर्री होले डहरी नू नेखय गने भेंट मनी। परतोस गने, ठेप्पस गने, झुम्पस गने, सुरजो गने। तो 34 गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, 34 मनो कालो, ओ, 33 गही मानिम उतारा मनो कालो, सीता जिया नू घोखनुम घोखनुम एड़पा तरा किर्री होले डहरे नू नेखय गने भेंट मनी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो A, परतोस गने भेंट मनी। नेखय गने भेंट मनी, परतोस गने भेंट मनी। अन्नेम नाम एरदत 34 नंबर एरदत संगी बगरो, सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी एका ओरतर कानर, उरुब मन्नर कानर, ने बई, तेंगा। सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी ने कानर ओरतर, उरुब मन्नर कानर, ने बई। सीता, सुरजो, मंगरी, झुम्पस। सत्य कत्था दिम सहिया आलर बानर, कोड़ा राजी एका ओरतर कानर, उरुब मन्नर कानर, एन्ने ने बई संगी बगरो, सीता, सुरजो, मंगरी, झुम्पस। 34 गही मानिम उतारा जामोर कमेंट नना। तो एरा हेलरकदन जामोर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, जामोर गही मानिम उतारा बरआ लगी, ने बई, सीता बई। सीता नेकन बई, तो परतोसिन बई, है मला, एन्ने नेकन बई, परतोसिन। और नीम एकटी कमेंट नना के और तेंगके संगी बगरो, और एकटी तेंगके, इदी गही माने एन्दरा मनी संगी बगरो, उरुब माने एन्दरा मनी अदिन कमेंट नना के तेंगके, उरुब माने बुझवाना गे चिहुट ननके, उरुब माने, उरुब मन्नर कानर माने एन्दर मन्नर कानर। कमेंट नना के बुझवाना गे चिहुट ननके, उरुब मन्नर कानर माने एन्दर मन्नर कानर। लिटिल आयुष अंशु बआलस धनी और नेकी उरुब मन्नर कानर, जैसे अबड़ा एन्दर मन्नर कानर। और नेकी उतारा नना संगी बगरो, उरुब माने। तो उरुब माने धनगर, धनी, यानी अमीर, अमीर भी बआ सकत है, मतलब अमीर मन्नर कानर, धनी मन्नर कानर। अकय दव नीम कम से कम बुझरआ हेलरकदर, आदिम दव कत्था रई। चले, गुचा नाम मुन्द एरदत। मुन्द एरदत गुचा 35 नंबर, परतोस नेकन बादस का अरे सहिया गेच्छा ढोल ढबवा खखरना खरखना कोड़े मेंदरी, एन्ने नेकन बअदस। परतोस नेकन बअदस का अरे सहिया गेच्छा ता ढोल ढमुआ खरखना कोड़े मेंदरी, नेकन बअदस। सुरजोन, सुमरिन, फूलोन का सीता, नेकन बअदस। धनी, हाँ मानिम धनी मनी का। शांति, गुड मॉर्निंग। अक्कुन गुड मॉर्निंग। नम्है अब खाली 15 गो मेन्ता रई और मुंजने वाला रई। नेकन बअदस इदी उतारा नू संगी बगरो। परतोस नेकन बअदस का अरे सहिया गेच्छा ढोल ढमुआ खरखना बढ़िया मेंदरी, कोड़े मेंदरी। एन्ने नेकन बअदस। तो 35 नंबर गही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। D मनो कालो। नेकन बअदस तो सीतन बअदस, है, नेकन बअदस तो सीतन बअदस। इदी मानिम उतारा एन्दरा मनो कालो, D मनो कालो, सीतन बअदस। है मला, अन्नेम गुचा नाम मुन्दा एरदत संगी बगरो, मुन्द एरदत गुचा। सोनिया तिर्की दौ पैरी, अक्कुन दौ पैरी मना हेलरकी रई। एन बाचका रहचकन 5 बजे तक क्लास मनो, और इसन होरमर, निम्है क्लासमेट संगी बगर 1 घंटा ते परेशान रअदर, और नीम अक्कुन चोअर की दौ पैरी बअदर। निमा गे लज्ज लगना चाहिए, अक्कुन दौ पैरी बआ मा बअदम, चुपचाप क्वेश्चन आंसर नन्दम बअना चाहिए, तो दौ पैरी अक्कुन नन्दर। अन्नेम एरदत नाम 36 नंबर एरदत, नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस। नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस। सीतन, ढेपासिन, फूल। 36 नंबर गही उतारा कमेंट नना। नम्है ई राजी लेखा हीरा राजी एकसन हूँ मल्ला, परतोस नेकन तेंगदस। सीतन, ढेपासिन, फूलोन, सुमरिन। 36 गही उतारा नना। 36 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। सीतन, सोनिया तिर्की गही सीता बरआ लगी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो सीतन तेंगदस, नेकन तेंगदस, सीतन, जे कि निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी, नेकन तेंगदस, सीतन तेंगदस, मानिम अकय दौ। अन्नेम नाम 37 नंबर एरदत संगी बगरो, 37 नंबर नाम एरदत, सीता ती बिड़दारदस होले टूरिया नू ने डंडी पाड़नुम कादस। सीता ती बिड़दास होले टुरटुरिया नू ने डंडी पाड़नुम काली। तेंगा। झुम्पस, ठेपस, बेलस, परतोस। 37 गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो। सीता ती बिड़ारदस होले टुरटुरिया नू ने डंडी पाड़नुम काली कादस। झुम्पस, ठेपस, बेलस, परतोस। महाबीर उराँव परतोस नना हेलरकदस। अकय दौ मानिम उतारा बरआ हेलरकी रई। ने डंडी पाड़नुम काली। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो परतोस। इदी गही मानिम उतारा मनो कालो परतोस मनो कालो। ने डंडी पाड़नुम काली तो परतोस। अन्नेम नाम एरदत संगी बगरो मुन्दा एरदत गुचा। अकय दौ निम्है जम्मुर गही मानिम उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन। अन्नेम नाम एरदत 38 नंबर एरदत। सीता तम्बस नेकन लौना पसना ओरे नन्दस चिदस। सीता तम्बस नेकन लौना पसना ओरे नन्दस चिदस। ऑप्शन रई सीता तंग्योन, पद्दा ता आलारिन, परतोसिन, ठेपासिन। तो सीता तम्बस नेकन लौना पसना ओरे नन्दस चिदस। सीता तंग्योन, पद्दा ता आलासिन, परतोसिन, ठेपासिन। सुषमा टोप्पो गही तंग्योन उतारा नना हेलरकी रई। सीता तम्बस नेकन लौना पसना ओरे नन्दस चिदस। तो इदी ही मानिम उतारा एन्दरा मनो कालो, सीता तंग्योन, पद्दा ता आलासिन, परतोसिन, ठेपासिन। सुरजो, सीता, तेंगो। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो A मनो कालो, सीता तंग्योन, है मला? सीता तंग्योन। प्रकाश उराँव दव पैरी। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है A मनो कालो, सीता तंग्योन। अकय दव मानिम उतारा बरचा संगी बगरो। अन्नेम नाम एरदत 39 नंबर, सीता तंग्यो नेखय लौचका तिजियान मंजा केरा। सीता तंग्यो नेखय लौचका तिजियान मंजा केरा। ऑप्शन रई पद्दा ता आलर गही, सीता ता अम्बस गही, ठेपस गही और मंगरस गही। सीता तंग्यो नेखय लौचका ती जियान मंजा मनी काली, पद्दा ता आल गही, सीता ता अम्बस गही, ठेपस गही, मंगरस गही। 39 गही उतारा नना जामोर। सीता तंग्यो नेखय लौचका ती जियान मनी काली, पद्दा ता आल गही, सीता ता अम्बस गही, ठेपस गही और मंगरस गही। सीता ता अम्बस गही B बरआ लगी एरा हेलरकदन एन। सीता ता अम्बस गही महावीर उराँवस कमेंट नलदस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो B मनो कालो, सीता ता अम्बस गही लौचका ती सीता तंग्यो जियान मनी काली, है मला। इदी गही मानिम उतारा नम्है B मनो कालो, जेक निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी, है मला। अन्नेम नाम 40 नंबर एरदत संगी बगरो, 40 नंबर। सीता तंग भइयोस ठेपस गही खद्दी मनी काली। सीता तंग भइयोस ठेपस गही खादी मनी काली। अच्छा, खादी मनी काली। एकसन खादी मनी काली? छाती नू, खेड़ नू, कुक नू और खेखा नू। सीता तंग भइयोस ठेपस गही खादी मनी काली। यानी ठेपस एका बारी तंग्है लाज तरदस हने बाछबआ कादस मला। बस तम्बस लौदा चिदस इसिन भी, तो बस इसी खादी मनी काली, एकसन खादी मनी काली? छाती नू, खेड़ नू, कुक नू, खेखा नू। कमेंट नना जम्मो संगी बगर गे, आस बछवा कादस होले आसिन भी लौदा चिदस हने खादी मनी काली, एकसन खादी मनी काली? छाती नू, खेड़ नू, कुक नू और खेखा नू। अकय दव, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो संगी बगरो, इदी गही नम्है मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो छाती नू, जेक ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा है मला, एकसन खादी मनी काली, तो छाती नू खादी मनी काली, हाँ, इदी गही मानिम उतारा A मनो कालो छाती नू। अन्नेम नाम 41 नंबर एरदत, ठेपा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होनर। ठेपा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले एका अस्पताल होनर। ऑप्शन रई गुमला अस्पताल, टोंगो अस्पताल, राँची अस्पताल, चैनपुर अस्पताल। तो 41 गही उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। ठेपा बबुस गही छाती नू खादी मनी काली होले आसिन एका अस्पताल होनर। गुमला अस्पताल, टोंगो अस्पताल, राँची अस्पताल, चैनपुर अस्पताल। मानिम उतारा एन्देर मनो कालो जामोर कमेंट नना। 41 गही, ई 40 गही निकिम निकिम D हूँ नंजकरनर एरदन एन। 41 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ना। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो, टोंगो अस्पताल नू, है मला, एका अस्पताल नू, टोंगो अस्पताल नू। अन्नेम नाम एरदत 42 नंबर एरदत संगी बगरो, 42 नंबर। झुम्पस बिजघड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस? झुम्पस बिजघड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस? ऑप्शन रई, पुत बीरी, कोकरो चींखो बीरी, माखा बीरी, लोहाड़ी बीरी। प्रकाश टोंगो बअर कादस मानिम। 42 गही उतारा ननके संगी बगरो, झुम्पस बिजघड़ी एका बेड़ा नू एड़पा कादस? पुतबीरी बीरी, कोकरो चींखो बीरी, माखा बीरी और लोहाड़ी बीरी। तो 42 गही मानिम उतारा एन्देर मनो कमेंट नना 42 गही जमुर गे। 42 गही मानिम उतारा एन्देर मनो कमेंट नना। माखा बीरी बरआ लगी एरालदन एन, 42 गही B बरआ लगी एरालदन एन। प्रकाश उराँव कोकरो चींखो बीरी बअर कादस। तो इदी गही संगी बगरो एका बारी कादस, तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो, B मनो कालो, कोकरो चींखो बारी एड़पा कादस, है मला, ईस एका बारी कादस, B मनो कालो, कोकरो चींखो बारी कादस। अन्नेम नाम एरदत संगी बगरो, कोकरो चींखो बारी, सोनिया तिर्की नना लगी, कोकरो लोगो चिते हुए, छापा चिते हुए, तो इदी गही उतारा मनो कालो कोकरो चींखो बारी। अन्नेम 43 एरदत, नेखय चींखना ओलखना मिनी दरा सीता इजरी काली। नेखय चींखना ओलखना मिनी दरा सीता इजरी काली। तंग्यो गही, तम्बस गही, ठेपस गही और परतुस गही। नेखय चींखना ओलखना मिनी दरा सीता इजरी काली, तंग्यो गही, तम्बस गही और ठेपस गही और परतुस गही। तो इदी ही मानिम उतारा एन्देर मनो कालो। नेखय चींखना ओलखना मिनी दरा, तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। तंग्यो गही हूँ बरआ लगी एरालदन और तम्बस गही हूँ बरआ लगी, लेकिन इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो। तम्बस गही मनो कालो, है मला, इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, तम्बस गही चींखना ओलखना मिनी दरा सीता इजरी काली, है मला, इदी गही मानिम उतारा मनो कालो, B मनो कालो। अन्नेम 44 एरदत नाम, सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरखदस। सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरखदस। भूटान, मसड़ा, पद्दा, सहर। सीता तम्बसिन तंग्यो गही हुरमी कत्थन तिंगी होले तम्बस एकसन काला गे उरखदस। भूटान, मसड़ा, पद्दा, सहर। तो ए सीता तिंगी तम्बसिन, पैरी खेमा बरदस, कोकरो चींखी खेमा बरदस, होले सीता तिंगी तम्बसिन कि बाबा नीन आयोन झारा ओंडका करे, लौचके पसके दरा पिटके चिके अरकी तिंगी, होले ईस एकसन काला गे उरखदस, होले ईस मसड़ा काला गे उरखदस, है मला। 44 गही मानिम उतारा मनो कालो नम्है B मनो कालो, एकसन काला गे उरखदस, तो मसड़ा काला गे उरखदस। अन्नेम गुचा इन्ना ता अब नम्है और खाली चार गो मेन्ता बछरकी संगी बगरो, और खाली नम्है पाँच गो मेन्ता बछरकी रई, पाँच गो गही उतारा ननके नीम। गुचा 45 नंबर एरदत, 45, सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मुखी। सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मुखी। सीता तम्बस, परतोस, ठेपस, पद्यर। सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मुखी। सीता तम्बस, परतोस, ठेप्पस, पद्दियर। तो ने किरिया मुखी। सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर ने किरिया मुखी। सीता तम्बस, परतोस, ठेप्पस, पद्दियर। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, A, ने किरिया मुखी। तो सीता तम्बस किरिया मुखदस, किरिया मुखदस कि ए बादस मला, ए सीता ओनोन, एन एरा इसन चिन्दन धरआ की एन किरिया मुखालदन से गुच्चा एंग्है गने चोअर की, और इन्ना ती एन झरा अरखी मल ओनोन, निंगन मल लओन पसओन। इन्ना ती एन झरा अरखी नुसंगोन तक मा एन्ने बअर की बादस। लेकिन अन्ने बाचका ती एन्दरा मनो, जब चिड़िया चुग गई खेत में, तो अन्ने बाचका ती एन्दरा मनो, आद केच्चा केरा, मुंजा केरा, तो अब नीन किरिया मुखा चाहे उल्टा पलटा चाहे फंसी लग्गा कला। आद थोड़ी न मेना हेलरकी रई। तो अन्नेम अक्कुन निम्है गने स्थिति रई संगी बगारो। नीम अक्कुन बढ़िया से बचआर कादर होले दौ रई, मल बचआर कादर अक्कुन पेल्लो पीछे बोंगदर होले फिर बाद नू किरिया मुक्का तले एन्देर हूँ मल मनो, है मला। पेल्लो ख़ोख़ा बोंगदर होले नीम अक्कुन बआ के एम 3-4 महीना खूब धरे मेहनत नन्दम ले होदम, जे 1 घंटा 1.5 घंटा भी कछनखरदम होले अदिन मल कछनखरदम, नी तो बाद नू जब परीक्षा नू फेल मनोर कालोर होले बओर की इन्ना ती एन किरिया मुखदन कि नेखा मा कछनखरोन होले फिर एन्देर हूँ मन्ने वाला मल्ला। काहे कि ई वैकेंसी 5-6 साल नू एक बार ओन्द्रनर एकासे, और अदिक हूँ रिजल्ट बढ़िया से मल तेंगनर, बढ़िया से मल अंड़सी। इसीलिए अक्कुन बढ़िया सुनहरा मौका रई, अगर नीम एकआ तरम भी 1-1.5 साल, 1-1.5 घंटा भी अगर कछनखरआ के टाइम पास नन्दर, अक्कुन मुंजा, अक्कुन अदिन मल कछनखरआ, 5-10 मिनट नू कछनखरआ और खतम। और अक्कुन कम से कम बचना नू एकदम पूरा फुल फोकस नना, 1-1.5 महीना अक्कुन बेड़ा रई। बचचकर मल और नीम अक्कुन भी इन्द्रिम भी नना ओंगदर, है मला। एन्ने बादय सर, तो एन्ने नन्नर अक्कुन तला खर एरदन मला एन, तो एन्ने नन्नर आद रियल चीज एन एरदन एन अदिन मेन कत्था कछनखरदन, कछनखरआ चितार और काजने 5-6 घंटा एन्दरा ख़क्खरी कछनखरका ती, तो अबड़ारिन भी एन मैसेज चिचिदन, नी तो बाद नू फिर ओहेम रई नम्है हन्ने होरमा कुँड़ुख़र एन्देर नन्नर, बग्गे एरनर, कोड़ा राजी कालोर का मारोर ओनोर, चाहे अतरा कालर की एन्देर ननोर, अतरा कालर के आराम से गाड़ी चलओर। आजकल तो बग्गे ने एरदन डलेबर। अब बेंजा पाहिन काले मला होले कुँड़ुख़ारिन तो एरा मल तुक्की। एकासे झरा ओनोर एकदम खूब धरी, एचा कुदर होरमा छोड़ा बूढ़ा बराबर, पच्चो पचगिर। लेकिन ने समझो अबड़ारिन, ने बुझो। अगर जादे कुक्कोरिन, जादे निंग्है कोहाम रओर तो, अगर निंग्है कोहा रओर, निंग्है ते कोहा भी रओर या छोटे भी रओर, अबड़ार भी झरा ओनोर कालोर ले निंग्है तो बग्गे ही रओर ना। और बढ़िया से टूड़ा बचअर की अक्कुन नौकरी लेवा, बढ़िया बेड़ा रई एकदम। और अक्कुन मुरुख धरी इलेक्शन बेड़ा नू खूब नौकरी ओथरओर इबड़ार, है मला। तो अक्कुन मुरुख बचआ नीम भी। तो इदी गही मानिम उतारा नम्है मनो कालो सीता तम्बस, है मला, अब किरिया मुखदस। तो किरिया मुखा ती एन्देर मनो कालो, जब चिड़िया चुग गई खेत में। जूही मिंज बआ लगी, हाँ सर, सच बअदय, सच बआ लगदन भी और बहुत सालर की गोस्सा हूँ बरआ लगी होते, लेकिन सच बात कड़वा मनी, है मला, कड़वा मनी, गोसारना लेखा दिम मनी। चले अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, मुन्द एरदत नाम 46 नंबर एरदत। झुम्पस नेकन बादस का इदे एरय एन निंग्है खजती किरिया मोखा लगदन। झुम्पस नेकन बादस का इदे एरय एन निंग खजती किरिया मोखा लगदन। पद्दियारिन, सीता तंग्योन, ठेपासिन, परतोसिन। नेकन बादस, झुम्पस नेकन बादस का इदा एरय एन निंग्है खजती किरिया मोखा लगदन। पद्दियारिन, सीता तंग्योन, ठेपासिन, परतोसिन। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट ननके। जुम्पास नेकन बादस का इदे एरा, एन निंग्है खजती किरिया मोखा लगदन। पद्दियारिन, सीता तंग्योन, ठेपासिन, परतोसिन। अशोक उराँव B उतारा नना हेलरकदस, तो इदिक मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, B मनो कालो। नेकन बादस तो सीता तंग्योन बादस, है मला, इदिक मानिम उतारा B मनो कालो। अन्नेम नाम एरदत 47 नंबर, सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर तम बस एन्दरन मल ओनोन बअर किरिया मोखदस। सीता तंग्यो गही मसड़ा गुसन कालर तम बस एन्दरन मल ओनोन बअर किरिया मोखदस। ऑप्शन रई 47, मंडी अमख़ी, अहड़ा इंजो, चाय दुधी, झरा अरखी। तो इदी ही मानिम उतारा एन्दर मनो कालो, झरा अरखी, D। तो होरमर इदिन जे रई मला होरमर बढ़िया से बुझुरका रअदर लग्गा लगी। सुषमा की झरा अरखी छापा गने बरआ लगी उतारा। तो एन्दरा आस बादस की मल ओनोन बादस आस। देख किरिया मोखदस तो झरा अरखी, है मला। प्रियंका कुमार की बरआ लगी झरा अरखी मानिम। बालस झरा अरखी। हाँ, तो आस एन्दरन मल ओनोन बअर की बादस तो झरा अरखी। एकदम मानिम उतारा बरचा। और एरदत नाम इदा दू गो खाली नमा एंड़ गोटंग मेन्ता इन्ना तरा रई संगी बगरो। 48 नंबर रई, पद्दा ता अखड़ा नू अरगनर होले सीता तम्बस एन्दरन टंगअर डंडी पाड़ा हेलरदस। पद्दा ता अखड़ा नू अरगनर होले सीता तम्बस एन्दरन टंगअर डंडी पाड़ा हेलरदस। खेलन, डम्बुअन, ढोलन, झुनकिन। तो 48 नंबर की मानिम उतारा एन्दर मनो कालो, पद्दा ता अखड़ा नू अरगनर होले सीता तम्बस एन्दरन टंगअर डंडी पाड़ा हेलरदस। ऑप्शन रई खेलन, डम्बुअन, ढोलन, झुनकिन। तो इदी गही मानिम उतारा एन्दर मनो कालो संगी बगरो, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो, A मनो कालो, खेलन। है मला, सोनिया तिर्की झरा अरखी, हाँ मानिम, अदी गही मानिम उतारा मनो कालो, झरा तो बड़ी स्पेशल वाला तरीका दन। अन्ने 39 नंबर एरदत नाम, सीता तम्बस ठेपा बबुसिन एरा गे एकसन कादस। सीता तम्बस ठेपा बबुसिन एरा गे एकसन कादस। सीता तम्बस ठेपा बबुसिन एरा गे एकसन कादस। शहर, गुमला, अस्पताल, पद्दा। तो 49 नंबर गही मानिम उतारा एन्दर मनो कालो। सीता तम्बस ठेपा बबुसिन एरा गे एकसन कादस। प्रकाश उराँवस गे अस्पताल बरआ लगी। एकसन कादस तो शहर, अस्पताल, मसहर, गुमला, अस्पताल, पद्दा। नवीन भगत C उतारा नना हेलरकदस, एरा हेलरकदन, सुषमा अस्पताल बरआ हेलरकी रई। मानिम अकय दौ, अकय दौ निम्है उतारा बरआ लगी संगी बगरो। तो एकसन कादस, तो अस्पताल कादस, अस्पताल, हॉस्पिटल, है मला, एकसन कादस, हॉस्पिटल, एरा कादस। तो अकय दौ संगी बगरो, निम्है मानिम इन्ना एवंदा निम्है गलत मंजा, ई 50 गो मेन्ता नू एवंदा निम्है गलत मंजा, अदिन कमेंट नना तो। एंगा गे ईरकादन खाली दू तीन गो गुसन खाली नीम गलत नंजकादर होते। लेकिन होरमा तंगआ तंगआ तेंगा तो कि ई 49 गो नू एंग्है पाँच गो, एंग्है सात गो, एंग्है दू गो, एंग्है ओन्टा गलत मंजा, एन्ने तेंगा तो। नेखा नेखा एवंदा एवंदा गलत मंजा, अदिन तक नेखा हुरमी सही एकदम मंजा केरा। अबड़र यस नू कमेंट नना। हाँ, सरोज कुमार गही ओन्टा खाली गलत मंजकी रई एरा। एन्दरा पता चल रई। लिटिल आयुष, मुन्द नाग गो, सुषमा गही भी खाली एरा, खाली ओन्टा गलत मंजकी रई एरा हेलरकदन। महावीर उराँवस गही पाँच गो, और नेखय हुरमी सही मंजकी रई अदिन भी कमेंट ननके, ताकि एंगन भी तो एंग्है नजर नू गा रअनर दिम, जैसे सुषमा, अंशु, आयुष, लेकिन मतलब ने दव नना हेलरकी रई तो नजर नू रअनर दिम, लेकिन एन्ने नू और तनी कुना एथरदर कादर। उषा मूंद गो, जूही गही पाँच गो, जूली गही दू गो, नीलिमा टोप्पो गही ओन्टा, नंदनी गही दू गो। चले कमेंट नना नीम, जामोर कमेंट नना नीम, एवंदा गलत मंजा दिम, काहे कि अन्ने नू और भी नीम एंग्है मतलब खन गही मुन्द नू रओर, ताकि एरोन का नीम डेली डेली का बरदर तो कम से कम कै बग्गे निम्है दव मंजा, नेका दिम एन्ने मंजा कि जम्मो सही मंजा, और जम्मोन सही नन्ना रई, एन्देरगे जम्मोन सही नन्ना रई, काहे कि नीम ने ने एंग्है गने ओन ओरे तेम एरदर संगी बगरो 1-1.5 घंटा क्लास, अबड़ा नीम बढ़िया से अख़दर का ई क्वेश्चन एक बार मा दो तीन बार रिवीजन मंजा केरकी रई, है मला। तो एंगा गे इया 100 नू 100 मा चाहिए, एन ओरे बार थोड़ी न पड़तालदन कि एंगा गे 100 नू 50 चिओर तो भी कोई दिक्कत मल्ला, तो एंगा 100 नू 100 चाहिए रहत रई। तो अकय दव, चले दू गो तीन गो मंजा, लेकिन जे पुतबीरी ता, इन्ना पुतबीरी ता टॉपिक रओ संगी बगरो, जे 50 गो मेन्ता रओ, और अइय्या नू तेंगा चलदन एन्देर गही मेन्ता रओ, जे नम्है टूड़ुर पाड़ुर, जेएसएससी सीजीएल नू बचना रई मला, जेएसएससी सीजीएल नू बचना रई, टूड़ुर पाड़ुर नम्है कै गो आलर गही बचना रई? प्रियंका गही ओन्टा मंजकी रई। हाँ, तो अब मुंजरा केरा, इसका मतलब निंग्है 48 गो सही मंजकी रई। नवीन भगत बअर का एन गा अक्कुन बरचकन सर। अच्छा, आठ झनर गही बचना रई, है मला, आठ झनर गही, छे झनर गही ईरका जैसा लग्गलिया। चले। सोनिया तिर्की बआ लगी बलमान मने एका तरा नीन एन्ने ईरकी, बक। चले। अच्छा, आठ झनर गही बचना रई, होले नीम आठ झनर गही नीम इन्ना टूड़ार बचर की बरके संगी बगरो, टूड़ा मतलब बचआ की बरके, एन इन्ना टूड़ुर बचउर ते मेन्ता कमओन 50 गो, हमा टूड़ुर बचउर ते इन्ना एन मेन्ता कमओन 50 गो, और आद नम्है रओ बीड़ी पुतवारी रओ, हमा बीड़ी पुतवारी रओ, जे नम्है 7 बजे ते क्लास रओ, टूड़ुर बचउर ते मेन्ता रओ इन्ना, खाली स्पेशल अइते दिम, आ टॉपिक ते दिम एन कमओन, जे निमन तेंगा चाहर करदन एन। हाँ, इदा बरछा, महावीर उराँवस बरछा उतारा भी नंजचस, माने बरछा, बलमान माने बरछा। चले, अच्छा, नीम ई जे टॉपिक नम्है पुतबीरी ता अदिन नीम याद उइया लेवा मेद्दो नू, ताकि पुतबीरी खेवा निमा गे ओत्था मल लग्गो, है मला, तनी सुना बचआक बरचका रओ, तनी सेब्बा लग्गो। तो खाली निम्है नम्है टॉपिक रओ टूड़ुर बचउर ते रओ। टूड़ुर बचउर ते रओ, नम्है पैरी ता, इन्ना पुतबीरी ता टॉपिक रओ। टूड़ुर बचउर मा जे नम्है टूड़ुर रअनर खाली अइते कुना एन रओ। जैसे कि नेखा नेखा बचना रई, बेचन उराँवस गही, डॉक्टर हरि उराँवस गही, और भी रई, अबड़र गही बचना रई, अबड़र नीम बचआक बरके, और निम्है गुसन पुत्ती गुट्ठी मल रओ होले वीडियो भी अपलोड नंजका रई, बस नीम अन्ने टूड़ा टूड़ा इसन सर्च ननके चिके और फिर आद चिल बरओ, है मला। और ढेर बग्गे संगी बगरिन इया जोड़नर संगी बगरो, मुरुख धरी होरमा कुँड़ुख़रिन जोड़ा, कम से कम अबड़ा डेली डेली बरओर दके एन्दरा हूँ मा पढ़ओर तो ई बग्गे कुँड़ुख़ बअदन अदिन तो मेनर की सिखरओर कुँड़ुख़। चले, नीमा, नीलम दव उल्ला और उषा भी दव उल्ला बअर की तो गुचा जादे कत्था मल नन्दत, केरमे केरमे नम गा कत्था नन्दत दिम, तो पैरी ता नम्है रओ टूड़ुर गही पैत नू नम पुतबीरी एरोत। सुषमा बआ लगी निंग्है तो ओन्टा बिनती रई, एन्देर बिनती रई? एन्देर बिनती रई, कमेंट ननके चिके। लाइट बरहा वाला बरहा बआ हेलरकदर का नी? बरछा माने, अच्छा। दव उल्ला बरछा माने नी कमेंट नना की तेंगके चिके। बरछा माने ओन्टा माने जोबना वाला भी माने है मला। बरछा। ओ सुषमा टोप्पो बआ लगी पई तकला 6 बजे तक नू मुंजा चा जे, नम्है से अक्कुन बच्चा केरा इदा एरा हेलरकदन एन। 6:42 मंजा केरा। अदिन पई तकला असन 6 बजे मुंजना की चक्कर नू 4:30 नू भी उइदन। होले इतरा, 6 बजे तक तो बढ़िया क्लास चल रई, लेकिन कत्था ईद मनी काली का 11-12 बजे काली, है मतलब क्वेश्चन गुट्ठी मेन्ता गुट्ठी नन्ते 11-12 बजे काली। तो फिर खंदरना भी चाड़ मनी काली, मतलब 11-12 बजे खंदर तो कम से कम 5 घंटा मल खंदरो, तो एन्दरा हनी मनो अदी चलते फिर एंग्है इतरा 5 मनी काली और इतरा कट्टी काली। तो अदिम एकटी दिक्कत मनी काली, नी तो काहे 11-12 बजे काली क्वेश्चन गुट्ठी कमते, एकासे मेंदरी नन्ते बेद्दते, और उसके बाद फिर 12 बजे तो फिर इतरा 3-4 घंटा मल तो एन्दरा खंदरे अन्ने कत्था मनी। अदी चलते एन्दरा भी नलख नू तो मेहनत नना गे लग्गो। तो निम्है भी तो तनी सुना और नीम जोर ननोर पाकेन मला। इन्द्रिम नीम नलख नन्दर का एन्दर नलख नन्दर, कम से कम 7 बजे तक बेड़ा चिओर पाकेन होले। 4:30 नू इदन तो नीम चाँड़े होरमर मल बरदर, पहें एंगा गे हूँ दिक्कत मनी काली, 4:30 नू। थोड़ा थोड़ा फास्ट। एंगा तो लग्गी एन जाय बग्गे फास्ट घोखदन, ताय बग्गे तो फास्ट मना मेरकी रई और केरमे केरमे दिम चलरआ हेलरकी रई, एरा हेलरकदन एन। अच्छा गुचा, एन खुदे एरदन कि उन्दुल 4:30 नू उइदन, फिर नीम भी मल बरदर, फिर एंग्है भी तनी सुना हनी मनी काली, मोटिवेशन डाउन मनी काली। कहानी मला कुलरी एकासे। हाँ, 5 बजे तेगा दव क्लास रई, दिम एकटी नीम एन्दर नलख नन्दर अदिन एरके मैनेज ननके एकासे। 5 ते कम से कम 6:30 बजे तक भी मना ओंगी एन सोचदन। अच्छा, 1 घंटा सुषमा बअर की जितना भी मनो 1 घंटा, काहे कि क्लास चल रई तो अम्बर की काला मत उक्की। अच्छा गुचा बरी ते ठीक रओ। और नीम भी जे रात रई बेड़न कम से कम याद नन्ता किचकिच, काहे कि बचताना गही इसन हनी धुन नू रअत रअदन होले एन बेड़न एरम मा एरदन। मतलब बचताते कला, बचताते कला जितना PDF कमचका रअदन अद हुरमिन मुंजरओ कालो, तभी मुंजरओ, एन्ने नू नन्दन चिदन। इसीलिए ले बेड़न भी नीम याद नन्ता के होले एन फिर असन क्लास स्टॉप ननोन और उसके बाद जे बचरकी रओ अदिन एन फिर पुतबी रिस्टार्ट है मला। अच्छा, 5 बजे अक्कुन होरमर गही नम्है एन्नेम स्थिति रई, है मला, अक्कुन होरमर गही एन्नेम स्थिति रई। नीम भी टूड़दर बरदर तो कोनो निमा गे भी ओन्टा सब्जेक्ट थोड़ी ना बचना मना लगी, निमा गे भी तो छः-सात गो सब्जेक्ट बचना मना लगी। अदिक चक्कर नू निमा गे भी एन अख़दन होते का 11-12 बजई काली निमा गे भी, काहे कि अक्कुन नीम होरमर मेहनत नना हेलरकदर, बिना मेहनत गही तो मनी मा। तो निम्है भी अन्नेम टाइम रई होते एन अख़दन, काहे कि जितना मेहनत नना, मेहनत कभी बेकार मल काली, इसलिए मेहनत नन्ना रई। तो ठीक रई, नीम भी टाइम टेबल की तनी सुना याद नन्ता के 5 से 6 बजो कालो ले नीम 6 बच्चा केरा तो क्लास मुन्ना चाहिए, एन्ने भी कमेंट नीम नना ओंगदर। एनेम बअर कदन काहे कि एन बचताना गही हनी रअत रअदन स्पीड नू तो बेड़न एरम मा एरदन, बचते कला, बचते कला, बचताते कला। तो ठीक रई, नंदनी बआ लगी दव उल्ला सर, दव उल्ला। तो नम्है पुतबीरी ता टूड़ुर ते नम्है मेन्ता रओ जे 50 गो रओ। अच्छा, पुतबीरी खेवा नीम कम से कम 1.5 से 2 घंटा चिके, है मला? पुतबीरी खेवा 1.5 से 2 घंटा। चले, तो ठीक अन्ती जमोरिन दव उल्ला होरमर ओन खेवा लाइक ननके चिके। दव उल्ला जमो संगी बगारिन और 7 बजे तैयार रअके, है मला? 7 बजे तैयार रअके और जमोर। सोनिया तिर्की दव उल्ला, दव उल्ला जमोरिन। शाम नू 7 बजे। हाँ, नंदिनी बआ लगी मेहनत का फल मीठा होता है। तो मुरुख धरी मेहनत नन्ना रई नमा गे। दव उल्ला प्रियंका। संजय टुप्पो, ओके, ठीक रई, होरमर 7 बजे तैयार रअके, पुतबीरी खेमा 7 से 9 बजे तक, 7 से 9 बजे तक नीम तैयार रअके, या कम से कम 8:30 बजे तक, है मला। ठीक, अन्ती जमोरिन दव उल्ला, कत्थक नम्है मल मुंजरई।